संत जोसेफ केर ई परब के दिन में विशेष करके आबा मन के मोय कोनो ठोस बात मन के काहे खोजन। संत जोसेफ केर जीवन से आधारित हमरे मन जैसन संत जोसेफ अपन जीवन में अपन जीवन के मुख्य, अपन जीवन के केंद्र जगह ईश्वर के दे रहे हैं, वही नियर यदि हरेक जान, हरेक आबा एक बेस आबा बने खोजे तो संत जोसेफ के उ गुण मन के अपनाए जरूरी है। और संत जोसेफ के उ गुण मन में से पहला गुण कि संत जोसेफ ईश्वर के अपन जीवन के सूप से केंद्र स्थली बना है। वह नियर हरेक आबा के अपन जीवन में ईश्वर के सूप से पहला स्थान देवे का है। जैसन कि संत जोसेफ और मरियम के बीच में यीशु क्रिस्त पवित्र घराना के तस्वीर में हमरे मन देखे परी, यह के सूचित करेल इ तस्वीर कि संत जोसेफ और मरियम अपन जीवन में ईश्वर के सबसे मुख्य जगह दिलाए। तो हरेक आबा के बेस आबा बने के लगी, करण की बेस आबा के जिक्र हमार पवित्र ग्रंथ में शुरू से आखिरी तक जिक्र करल जा है, बखेन करल जा है। और वो बेस आबा के हारे का खुद आबा ईश्वर, जेकर विषय में यीशु ख्रिस्त कहलाए कि मौके कालगिन बेस कहा था। सबसे बेस आबा ईश्वर है काहे जे मौके भेज है और वह आबा ईश्वर, वह ईश्वर हरेक आबा के, वो आबा के गुड़ियाते हुए इस संसार के हरेक आबा के उ जिम्मेदारी के दे हैं कि उ ईश्वर के उ जे काम के, जे योजना के सहयोग करवाए, ये दुनिया में, ये विश्व में, हरेक परिवार में पूरा होए लगे। जैसन आबा ईश्वर हमरे सोप मन के दुख तकलीफ के, विपरीत के, असुविधा के, बेस अनेस के जानेन, देखेन, सुनेन और हमरे के हमर जीवन के सोप बरा, सोप खान, सोप परिस्थिति में यदि भी हमरे के ग्रहण नहीं करिल, बेस लगेल नहीं लगेल, लेकिन ईश्वर के पवित्र योजना में हमार सोप कर लगिन बेस लगिन उके हमार लगिन उ प्रस्तुत कर रहे। वह लगिन जे ईश्वर रौरे सोब आबा मन के ई जन महान गुण के दे हैं, अपन जे कर्तव्य के, ईश्वर के, आबा ईश्वर के जे भूमिका के केटिक तौर से, केटिक रकम से ई विश्व में, ई दुनिया में, ई समाज में, ई परिवार में, अपन अपन परिवार में उके निभाए लगिन सेकर लगिन हरेक आबा यदि बेस आबा बने खोजेन, एक सुंदर आबा बने खोजेन, जोसेफ नियर एक कर्मठ, विश्वास है, भरोसेमंद आबा बने खोजेन होले ऊ मन के जोसेफ नियर है ईश्वर के अपन जीवन में सबसे पहला जगह देवे का है। कारण की प्रभु के वचन कहेल, जैसन आबा ईश्वर के गुण दया, क्षमा, प्रेम, अनुकंपा से परिपूर्ण है, जेके हमरे मन प्रभु के वचन में हमरे मन सुनील, प्रभु के वचन कहेल कि ईश्वर ईश्वर धीरे क्रोधित होए वाला ईश्वर है काहे, जे की दया के सागर है काहे, जे की अनुकंपा से परिपूर्ण है काहे। और वह गुण से प्रभु यीशु ख्रीस्त, वह आबा के एकलौता बेटा भी वो गुण से परिपूर्ण रहे। और वह जैसन आबा ईश्वर के गुण दया, क्षमा, प्रेम, अनुकंपा से परिपूर्ण है, जेके हमरे मन प्रभु के वचन में हमरे मन सुनील, प्रभु के वचन कहेल कि ईश्वर ईश्वर धीरे क्रोधित होए वाला ईश्वर है काहे, जे की दया के सागर है काहे, जे की अनुकंपा से परिपूर्ण है काहे। और वह गुण से प्रभु यीशु ख्रीस्त, वह आबा के एकलौता बेटा भी वो गुण से परिपूर्ण रहे और वह गुण से हमरे सोप मन के वह गुण के देख लगिन अपन जीवन के क्रूस में चढ़ाए दिलाएं और बता लाएं कि ओहे आबा, वह ईश्वर हमरे सोप मन के कितना प्रेम करें, कितना प्यार करें। दूसरा बात, यदि हमरे मन एक आबा जे बेरा आबा के पारे के विषय में हमरे मन बखेन करे, मनन चिंतन करे, ई कहियो भी ये परिपूर्ण होए के नहीं परी आबा परब आबा मन के विषय में मनन चिंतन। जे बेर हमरे मन आबा के मन के विषय में मनन चिंतन करेल तो परिवार के यदि हमरे मन हुआ नी जोड़ा, परिवार के विषय में यदि हमरे मन नी कहा तो आबा परब संपूर्ण नहीं होल। और मैं सोचन कि ईश्वर जे योजना कर रहे हैं हमरे सो मन के बचाए के लगिन, और वो योजना कहाँ ले शुरू कर ले रौरे मन निश्चित तौर से जनील कि ईश्वर वो अपन महान उद्धार करी योजना के एक परिवार ले शुरू कर ले, एक परिवार से। कारण कि प्रभु ईश्वर जानेन कि जेबरा एक परिवार के मुक्ति हुई, एक परिवार के उद्धार हुई, समाज के उद्धार हुई, हर एक मनवा जाइत के उद्धार हुई। जेबरा एक परिवार उन्नति करी सब क्षेत्र में होए, एक विश्वास के क्षेत्र में विश्वास से परिपूर्ण हुई, ईश्वर द्वारा वो प्रचलित हुई, ईश्वर के डहार में जाई, ईश्वर में विश्वास करी, ईश्वर के वचन के सुनी ग्रहण करी जी, तो वो परिवार जेबरा ईश्वर के वचन के जी और हर एक समाज ईश्वर में विश्वास करी, पूरा कलीसिया विश्वास करी, पूरा विश्व ईश्वर में विश्वास करी। वह नियर जोनो भी बेस गुण एक परिवार में बढ़ावा देवल जाए, वो परिवार में सिखाल जाए, वो परिवार में अपनाल जाए, वो परिवार में जियाल जाए, और वो बेस गुण धीरे धीरे हमरे मन वह बेस गुण के ना केवल परिवार में लेकिन हमार गांव टोली में, पूरा समाज में, पूरा मनवा जाइत में वो बेस गुण के देखे पड़ा से कर लगिन ईश्वर के योजना, मुक्तिदायी योजना, मनवा जाइत के बचाए के योजना, मनवा जाइत के ऐसन अपन प्रेम के अनुभव करवाए, वो योजना गटोंग एक परिवार से शुरू कर लाए से कर लेकिन आबा मन के विषय में जेबरा हमरे मन बखेन करे, गुठियल मनन चिंतन करे, हमरे मन यदि परिवार के विषय में मनन चिंतन नहीं कराब नहीं गुठियाब तो ये बात गटोंग अधूरा रही से कर लेकिन हर एक आबा के दूसरा बात, पहला बात होला ईश्वर के अपन जीवन के केंद्र स्थली बनाए के। दूसरा बात होला अपन पत्नी के लगिन समय देवे, अपन पत्नी के प्रेम करे। प्रभु के वचन संत पौलुस कुरिन्थियन मन के चिट्ठी में लिखेन और कहेन, कारण कि हमरे मन एक व्यक्ति बाइबल में एक व्यक्ति के विषय में हमरे मन सुनील जे भी शादीशुदा नहीं रहे, वो शादीशुदा नहीं रहे लेकिन विवाह संस्कार के विषय में, परिवार के विषय में बहुत बगरा, सबसे बगरा शिक्षा मन दे है, बेस शिक्षा दे है। संत पौलुस जे शादीशुदा नहीं रहे लेकिन पारिवारिक विषय में, पारिवारिक जीवन के विषय में आबा आयो छुआ पुता के जिम्मेदारी कानियर उमन के जीवन के बनाए चाहिए, कानियर उमन के जीवन के गठन करे चाहिए, कानियर अपने के समाज में, परिवार में, कलीसिया में प्रस्तुत करे चाहिए। उकर विषय में संत पौलुस हमरे के शिक्षा देवे से कर लेकिन मोखो कटेक हिम्मत होयल यदि भी मोर भी शादी नहीं हुई लेकिन वो विषय में काहेक लगिन। संत पौलुस कहें कि हरेक पुरुष अपन पत्नी के प्यार करा, प्यार करो जैसन प्रभु यीशु ख्रीस्त एक कलीसिया के प्यार कर रहे हैं। प्रभु यीशु ख्रीस्त कलीसिया के कैसन प्यार कर रहे हैं। हमरे मन चालीसा समय कर बाद में पास का समय में एखना ही पास का समय के आगे हमरे मन जेबरा चालीसा के समय में रही पवित्र शुक्रवार दिन हमरे मन एहे गोइट के मनन चिंतन कर ले कि ईश्वर प्रभु यीशु ख्रीस्त हमरे के कितना प्यार कर ले, अपन जीव दे के, अपन जीव के हमर लगिन बलिदान चढ़ाए के लगिन चढ़ाए के हमरे के प्यार कर ले। तो हरेक आबा भी ओहे नियर एक बलिदानमय जीवन जीते हुए अपन परिवार लगिन, अपन पत्नी लगिन समय देवे, समय निकलाए। हमार जीवन में हर एक आबा के जीवन में अनेक हमार हमरे सब मन के 24 घंटा ले बगरा के खो समय देवल नहीं जाए, लेकिन वो 24 घंटा में है। ढेर आदमी मन ढेर काम करके इस दुनिया येद करे और ढेर आदमी मन के, बगरा से बगरा आदमी मन के दुनिया येद नहीं करे, कारण कि उमन वो 24 घंटा में से है बहुमूल्य समय वो जेके बेस पावेन, जे के बेस पावेन, जे उकर मन के हृदय के करीब हैं, मन उकर लेकिन प्रदान कर लाए। और हरेक आबा के यदि अपन परिवार के बेस परिवार बनाए खोजी, अपन परिवार के नाजरेत नियर पवित्र परिवार बने खोजे, उदाहरण परिवार बनाए खोजे, आपने खुद उदाहरण मैं बने खोजे और जे जिम्मेदारी ईश्वर रौरे के सोई फाए एक आबा होए के, वो जिम्मेदारी के हमरे यदि रौरे भाली भांति निभाए खोजिल, तो दूसरा में रौरे के अपन परिवार लगिन, अपन पत्नी लगिन समय देवे कहे। तीसरा गोइट, हरेक आबा यदि बेस आबा बने खोजिल, हरेक पुरुष यदि बेस स्वामी बने खोजिल अपन पत्नी लगिन, तो हरेक आबा के अपन छुआ पुता मन लगिन समय देवे कहे, अपन छुआ पुता मन के सिखाए कहे, कारण की दुनिया के सबसे पहला शिक्षक है आयो और आबा। और आयो आबा कि रहे शिक्षा अपन बेटा बेटी मन के कैसन बनबाए, कौन डहर जाबाए और अपन जीवन में का करबाए, उकर ईश्वर उमन के अपन जीवन में का करे के लेकिन बोलात है, वो आवाज के उमन सुने के परबाए, जाने के परबाए और अपन जीवन के ओहे नियर बनाए के परबाए। तो चौथा में हर एक स्वामी, हर एक आबा अपन पत्नी के सराहना करे के चाहिए। उमन ढेर आबा मन हमर हमरे मन जानिल कि जेन दिन बेस कोनो रांधल जाहे, हमरे मन पेट भर के खाए देवे, लेकिन हमरे मन अनेक मन उके सराहना करे के लगी जे आयो, चाहे जे केहू भी बना लाए, विशेष करके आयो वो स्वादिष्ट भोजन के बना लाए, वो आयो के सराहना करे के लगिन हमरे मन हिचकिचाइल। हमरे पुरुष मन लगिन, हमरे मन पुरुष मन, ढेर पुरुष मन बगरिया गोठिया के नहीं खोजे, लेकिन हमरे मन सुन ही आयो मन पत्नी बगरा गोठिया और गोइट अपन पति ले गोइट सुने खोजेल, जाने खोजेल और सराहना खोजेल। सेकर लगिन हरेक आबा यदि बेस्ट स्वामी होए खोजिल अपन पत्नी लगिन, अपन पत्नी के हरेक बेस काम के सराहना करब, जेकर से कि ऊ उत्साहित होते हुए अपन जीवन में जे कोनो भी करेल, छुआ पुता मन के देखे, देखभाल करे, घर दुरा के संभराए, घर दुरा के जिम्मेदारी लगे और उत्साह के साथ में और जोश के साथ में और बहुत शक्ति से भर के वो सब काम मन के बेस लेके कार्य करवाई। और दूसरा बात होला कि हरेक आबा अपन पत्नी के केहियो भीख ना मंगवाओ। इकर अर्थ है के संत जोसेफ के जीवन के हमरे मन ये करा कि संत जोसेफ काम में एक बढ़ई रहे और वो बढ़ई काम के वो भली भांति कर लाए, जेकर से कि वो अपन परिवार, जेकर से कि मरियम दूसरा घर, दूसरा मन के आगे अपन हाथ भीख लगिन हाथ ना फैलाओ और जेकर से कि यीशु ख्रीस्त दूसरा मन के सामने हाथ ना फैलाओ। प्रभु के वचन कहेल कि धर्मी पुरुष सु है के, कारण कि धर्मी पुरुष केहियो भी असमर्थ, असहाय नहीं बनी और उकर बेटा और बेटी मन केहियो भी दूसरा मन के हाथ आगे अपन हाथ नहीं फैलावाए भीख मांगे के लगे। इकर अर्थ का है के कि हरेक आबा के कर्मठ बने के लगिन, हरेक आबा के परिश्रम करे के लगिन इकर न्योता करेल। संत जोसेफ के जीवन आह्वान करेल, बताएल कि हरेक परिवार के मुखिया परिश्रम करो, जेकर से कि ऊ अपन परिवार के बेस लेके चलाए के पड़ी, अपन पत्नी के देखभाल करे के पड़ी, अपन छुआ पुता मन के जीवन के बेस बनाए के पड़ी। और दूसरा बात होला कि हरेक आबा अपन बेटा बेटी मन लगिन, अपन परिवार लगिन विनती करे के चाहिए, ईश्वर के विषय में बखेन करे के चाहिए। हमरे मन विधि विवरण ग्रंथ में अध्याय 6 वचन संख्या 6 से 9 हमरे मन प्रभु के वचन पढ़िल कि कैसन बखान करल जाहे कि प्रभु के विषय में बताए अपन छुआ पुता के उठे के समय, बैठे के समय, डहार हिठे के समय, सूते के समय ईश्वर के विषय में बताए अपन छुआ पुता मन के। और ओहे जेबरा बतल जाए, ऊ मन ओहे ईश्वर के धारण करवाए, विश्वास करवाए, भरोसा करवाए और अपन जीवन के ओहे नियर सुंदर बनावाए, जैसन ईश्वर हमार जीवन के बनाए खोजे। और हमरे मन और एक ठो बात होला कि हरेक आबा अपन घर लगिन, अपन पत्नी लगिन, अपन परिवार लगिन, अपन छुआ पुता मन लगिन ईश्वर ठिनले हरेक दिन उमन के, करण की आबा घरेलू कलिसिया के महापुरोहित है और वह आबा महापुरोहित होए के नाते, पुरोहित होते के नाते अपन परिवार के ईश्वर ठिन चढ़ावाएं और अपन विनती प्रार्थना के, दुख तकलीफ के ईश्वर ठिन चढ़ावाएं। जैसन हमरे मान इतिहास, पहला इतिहास के ग्रंथ, आखिरी अध्याय, 29 अध्याय के 19 पाद में हमरे मन पढ़िल कि कैसन राजा दाऊद अपन बेटा सुलेमन लगिन विनती करें और प्रभु से ई प्रकार विनती करते हुए कहें कि प्रभु, ई मोर बेटा के इसन समर्थ देव, इसन शक्ति देव, इसन बुद्धि ज्ञान देव, ताकि वो रौरी के वचन के अपन जीवन के सोब घड़ी ग्रहण करवाएं, सुनबाएं, वह नियर हिटवाएं और जे योजना रौरे उकर जीवन से, मोर से शुरू करते हुए रौरे लगिन एक महान मंदिर बनाए के लगिन योजना धारा ही बना ही प्रेत कही रही, वही योजना के वो पूरा करे परवाएं रौरे के इच्छा के अनुसार। तो हरेक आबा अपन सब बेटा बेटी मन लगी विनती हरेक रोज करे चाहिए। और जे बेरा और हरेक आबा, दूसरा बात, हरेक आबा साधारण दिसे, लेकिन जे बेरा हरेक आबा अपन पत्नी के विशेष करके सब बेरा अपने के बेस लिखे प्रस्तुत करे चाहिए, सफा सुथरा। जे बेरा बाहरे जाएन, जे बेरा कोनो बेरा कोनो बाटे जाएन, गिरजा विनती लगिन जाएन, कोनो प्रोग्राम लगिन जाएन, जे बेरा हरेक आबा, हरेक पति अपने के सफा सुथरा बेस लिखे पिंद ओढ़ के, बेस लिखे पिंद ओढ़ के अर्थ ना लगे खाली नावा पिंधे नहीं, लेकिन जे भी है उके बेस साफा सुथरा पिंद के अपने आप के बेस प्रस्तुत करके वहां जाए के लगिन, जेकर से कि ये छोट का है के, लेकिन मानविक विज्ञान के हिसाब से ये बहुत अपन पत्नी के, अपन छुआ पुता मन के मनोविज्ञान के बहुत उत्साहित करेल, उमन के जीवन के बेस बनाए रहे, कारण कि उमन के प्रोत्साहित करेल कि हाँ, मोराबा, ये मोराबा है के और मोराबा कितना बेस के ये सोप के दूसरा मन के प्रकट करे के लगिन, दूसरा मन ठिन कहे के लगिन, दूसरा मन के सामने ग्रहण करे के लगिन, मन नहीं हिचकिचावाए, लेकिन आनंद से, खुशी से दूसरा मन के बतावें। और ई गुण ना केवल उ छुआ पुता चाहे परिवार के सदस्य मन के, लेकिन खुद रौरे मन के भी ये मदद करी, ताकि रौरे मन भी अपन जीवन में दूसरा मन लगे उदाहरण बना। तो ई गुण मन संत जोसेफ ठिन रहे और ई गुण मन हमरे सोब आबा मन के, हर एक सोब मन के भी अपना चाहिए। जैसन हमरे एफेसियन मन के चिट्ठी में अध्याय 5 वचन संख्या 21 से हमरे मन पढ़ी कि संत पौलुस कहें परिवार के विषय में, कैसन एक आयो अपन पति के, एक पत्नी अपन पत्नी के कैसन प्रेम करे के चाहिए, कैसन दुलार करे के चाहिए, कैसन ओकर बेस करे के चाहिए। वह नियर बेटा बेटी मन अपन आयो आबा के कैसन दुलार प्यार, मन के गोइठ सुन के, मन के वचन में चल के, मन के हुकुम मान के बढ़े और हरेक आबा के अपन पत्नी के, अपन छुआ के प्रेम दुलार करे सिखाए, जेकर से कि हमरे मन जे बेरा हमरे मन अपन जिम्मेदारी के जना, ई सब है के हरेक आबा के जिम्मेदारी, जे बेरा हमरे मन अपन जिम्मेदारी के बुझाब जनाब, तो हमरे मन अनेक खराब गुण से दूर रहा। कारण कि आइज हमरे मन अनेक खराब गुण के चलते अपन परिवार के हमरे मन बहुत दूर भटकाए देवाथी। यदि हमरे मन परिवार के बचाए खो जाती, अपन परिवार के बचाए खो जाती, परिवार के बचाए के खातिर हमरे मन के अनेक खराब आदत अभ्यास मन के छोड़े कहे और जोसेफ के गुण मन के अपनाए कहे। और जे काय ठो विषय में कहलो, वो विषय मन से होएक पारे। यदि हमरे मन चले के लिए कोशिश करब, हमार जीवन में उन्नति हुई, हमार जीवन में बेस हुई और हमरे मन दूसरा मन के नजर में हमरे मन बेस होए परब। और ये सब का का से होए परे? पहला गोट एक ठो वो घटना के एक ठो उदाहरण देते हुए मोय ई छोटका गोइट के समाप्त कर। एक झन आदमी विश्वास, नया विश्वास करते हुए यीशु के ग्रहण कर लाए और यीशु के ग्रहण करे के आगे उकर जीवन सौ प्रकार के खराब अभ्यास, आदत मन से परिपूर्ण रहे। वो हर एक दिन काम करे के लेकिन बहुत बिहाने घर से जात रहे, लेकिन सांझी घुरात रहे खाली हाथ। बेस लेके हिठेक नहीं परात रहे, हिने हुने हिठात रहे। मतलब वो पी के, मैत के आवात रहे सब दिन, हर एक दिन। और आते हुए परिवार में पत्नी के पिटात रहे, छुआ मन के पिटात रहे और सोभे मन तांग हो जाए रहे। पत्नी दूरा के किनार में लुकात रहे, छुआ मन खाटी नीचे लुकात रहे, डारे कारण कि मन के तड़पात रहे। और एक दिन, जे दिन वो उके एक दिन वो जे धर्म क्लास में बैठ रहे, एक प्रचारक के पूछलाए कि यीशु के विषय में का जानिस? वो कोनो बताए के नहीं पड़ला। यीशु के देखभाल करलाक, कहे के नहीं पड़ला। यीशु के आयो के नाम का रहे, नहीं जानला। यीशु काय साल में अपन काम के शुरू कर लाए, काय साल में वो अपन काय साल जिलाए, ये साधारण सवाल मन के उत्तर देख नहीं पड़ला। और प्रचार खिसाए गेला और कहला कि होले तो का जानिस, का यार क्रिश्चियन है कि? उस समय में वो आबा कहेल, अपन जीवन के बखेन करेल, उकर आगे के जीवन के बता लो मैं। और वो कहेल कि मैं ई प्रकार के भयंकर एक मतवार रहा। भयंकर मतवार कहले, भयंकर मतवार, ना केवल पियात रहो, लेकिन अनेक प्रकार के खराब अभ्यास, आदत, अविश्वसता और अनेक प्रकार के भोग विलास अपन लगी, खुद लगी, वो प्रकार जीवन जियात रहो। लेकिन जौन दिन मैं यीशु ख्रीस्त के जानलो, मोर जीवन बदल गेला। मैं पिए छोड़लो, वो आदत मन के छोड़लो और ऐज मोर पत्नी और छुआ पुता मन डाहर देखेन कि कौन बेरा आबा घुरबाए। और वह यीशु ख्रीस्त, जे बेरा मैं यीशु ख्रीस्त के अपन जीवन के केंद्र स्थली, मुख्य जगह दे हूं, और जीवन में परिवर्तन नहीं नहीं। और ख्रिस्त में दुलारे आबा मन और शोभे मन जे मन सुनाते, हमार जीवन भी वह नियर परिवर्तन होए परी, बेस होए परी, जे बेरा हमरे मन ई प्रकार के जीवन जिया, विश्वास में जीवन। और ई महामारी के समय में हमरे मन के जोसेफ के और एक धुन बहुत दिलासा देवेल कि केहियो हमरे मन आसरा नहीं हेराब, भरोसा नहीं हेराब। वो सब ईश्वर में आसरा रखलाए, ईश्वर मदद करवाए, ईश्वर रक्षा करवाए। हर एक आबा अपन परिवार के, अपन पत्नी के, अपन बेटा बेटी के रक्षा के कहे। वही नियर ईश्वर यदि हमरे मन विश्वास के साथ में, भरोसा के साथ में अपन जीवन के जिया, हमरे मन ईश्वर के रूप कृपा के अपन जीवन में अनुभव करब। और ये महामारी के समय में जेबरा हमरे मन ढेर मन काम नहीं पावा थी, ढेर मन, ढेर आबा मन हर एक दिन कुली मजूरी कर ले, काम कर ले जाए कि मन के परिवार चले। और ये परिस्थिति में ढेर मन हमरे मन काम नहीं पावा थी, कहाँ जाब, का करब, सब कर ठेन वो खाए के लगिन बंदोबस्त सब परिवार में नाखे आई। ई परिस्थिति में हमरे विश्वासी मन लगिन सबसे महान, सबसे बड़का जे संपत्ति के हमार विश्वास, प्रभु में भरोसा। और वह भरोसा में जेबरा हर एक आबा अपन परिवार के ईश्वर ठिन चढ़ाव, समर्पित कराब और विनती कराब और वह भरोसा से अपन जीवन के जिया, प्रभु हमार लगिन जोगाड़ करवाए। जैसे आकाश के चारे चिरगुन मन लगिन और सब जंगल के जीव जानवर मन लगिन, जे मन के लगिन प्रभु बंदोबस्त करें, हमार सब कर लगिन भी बंदोबस्त करवाएं। और संत पापा हमार सब कर लगिन एक छोटका विनती, एक सुंदर और बहुत छोटका विनती इस समय में कही रहे। और वो विनती है कि हमरे सब मन प्रभु यीशु ख्रीस्त के ऊ अमूल्य लहू से हमरे मन का लेपित करल जाही, वैक्सीनेट करल जाही और हमरे के कोनो वायरस ओ आक्रमण करे के नहीं पड़ी। तो यह विनती हमरे सब मन कर संगे हर हरेक आबा संगे, हरेक आयो संगे, परिवार के हरेक सब सदस्य मन संगे, रौरे सब मन संगे, कारण कि रौरे काम काज लगिन बाहरे जाए, रौरे वह सुरक्षा के सब बेरा रौरे अनुभव करो और संत जोसेफ के संरक्षण और प्रार्थना रौरे सब कर संगे, परिवार के सब कर संगे सब बेरा रहो।